ये आप बर ए। मोर पापा भी रोज गुलाब लाथे, फेर पूजा बर। तोर पापा के तो कुछ कहेस का? नहीं, मैं कहेंव कि मैं राजा शर्मा, अउ आप? मैं शांति। यथा नाम तथा गुण। का हे, जब मैं आप ला पहिली बार देखेंव ना, तभे आपके शांति देख के मोला समझ में आ गे रहिस हे। का समझ आइस? यही कि आपके अउ मोर जन्म जन्मांतर के रिश्ता हे। वैसे आप हव बहुत खूबसूरत। हाँ, मोर मम्मी भी कहिथे कि मैं बहुत खूबसूरत हूँ कहिके। तेरी माँ की। का कहेस? काहीं नहीं, मैं कहेंव, ते हम दुनों के बीच में अपन मम्मी पापा ला बीच में काबर खुसेर देथस? मैं कहाँ खुसेरे हूँ? कोन माटी में गढ़े हस विधाता? मोर तो कुछ समझे में नहीं आथे। का समझ में नहीं आथे? हाँ, ओ दिन वो लफुट टूरा मन तोला जब छेड़त रहिन हे, त तैं न हूँके, न भूके, न डरे, न चमके, चुपचाप सटर सटर रेंग देस। डरे रहेंव ना, जोर से। बचाओ, बचाओ। वाह, कइसे डरे रहे? मैं तो देखत रहेंव तोला, मोला दूरदृष्टि दोष हो गे रहिस का? मन में डरे रहेंव ना। मन में? वो दिन वो बदमाश ह तोर पर्स ला लेके भागे रहिस, त तैं ना डरे ना चिल्लाए, बोक बाय खड़े रहे उही मेरन। चिल्लाए रहेंव ना, जोर से चिल्लाए रहेंव। चीखे रहे, डरे रहे, त मही भैरा हो गे रहेंव का? वो चोर, चोर, मोर पर्स लेके भागत हे, पकड़ो, पकड़ो, कोनो ला पकड़ो, चोर! जोर से चिल्लाए रहेंव, मोर पर्स लेके भागत हे कहिके। कोन डहर ले चिल्ला रहे? मुँहे ले चिल्ला रहे धन कहूँ ले चिल्लात हस? मन में चिल्लाए रहेंव ना। अउ वो दिन वो हत्यारा मन तोला चाकू ले मारत रहिन हे, त वो दिन कहिथे चिल्लावत रहेंव कहिके। रो रहेंव ना, खूब जोर से रो रहेंव, बचाओ, बचाओ कहिके। मही अंधरा हो गेंव साले ला। आँखीच ले रो रहे ना? हाँ। त कइसे रो रहे, बता ना। बचाओ, बचाओ, ये मोला मारत हे। बचाओ, कोई तो बचाओ। ए मैं का करों? बचाओ। उहू दिन मने मन म रो रहेंव अउ चिल्ला रहेंव कहि दे वो। सबो काम ला मने मन म करथस वो। हव। रियल म काहीं नहीं करस। नहीं। अउ तोर बिहाव हो जाही त कइसे करबे? काला? तोर हिस्ट्री ल जान डरेंव साइलेंट माता। अब अपन परिवार के बारे म कुछ बता दे, कोन कोन हे तोर घर म? मोर परिवार में मोर पापा, मोर मम्मी, मोर छोटे भाई अउ मैं। हाँ। मोर पापा ह ना एक से एक जोक सुनाथे। त का जोक सुना रिहिस? एक जंगल में एक हाथी रिहिस। ओहा रोज अपन गोड़ से मुसवा के बिला ल रौंदत जाय, त कतको मुसवा गोड़ा म चपक के मर जाय। मुसवा मन एक दिन हाथी के सबक सिखाय के प्लान बनाइस। सबे मुसवा पेड़ पे चघ गे। हाथी आही त ओकर ऊपर हमन हमला करबो कहिके इंतजार करत रहन। जब हाथी आइस, त हाथी ऊपर कूदे के काकरो हिम्मत नइ होइस। एक ठन मुसवा डर म कांपत रहय। धोखा से कांपत-कांपत हाथी के पीठ पे गिर गे। त बाकी मुसवा मन चिल्लाइन, "दबा दे, दबा दे, जमीन में दबा दे, छोड़बे जन" कहिके। का जोक रिहिस यार, खुशी के मारे मोर आंखी म आंसू आ गे। Thank you. आय, तुमन कइसे हाँसथो तेला जान रहेंव दाई, तुमन रोथो कइसे, तोनो ला बता दो। हमर दादी ह जब खतम होय रिहिसे, हाँ। तब हमन बहुत रोय रहेन। हाँ। दादी! दादी वो! दादी, तैं मोला एकर मन के बीच में छोड़ के काबर चल दे दादी? मोर छाती म मूंग दले बर छोड़ के चल दे दादी, लेके काबर रहिगे दादी? शांत रहो भाई, शांत रहो, सब भगवान की लीला है। क्या कर सकते हैं? नहीं, अम्मा, दादा, दादा, वो मार दिस। तैं मोर दुख ला का समझबे बे, हैं? बड़ा भारी आगे सांत्वना देवाय बर। तोर ऊपर मोर से बिपत्ति आही ना, तब तोला समझ में आही साले। भग साले, भग, भग। दिमाग खराब कर दिस।